ओ ही कोन चाले, के ब्याधि हो री है के ठा। के करे बेटा? जामणियां ने रोऊं, थाने दिखे कोनी के? बेटा, गुटको चावड़ी को कर दे। आ ले, तो आप ही कर ल्यो, थाने दिखे कोनी के मैं काम लाग री हूँ? क्यों मेरी छाती पर मूंग दळे करो सारा दिन? करे है के आप ही कर ल्यूं? हाँ तो आप ही कर ल्यो, का कोई बुलाऊं कीं नी मुहूर्त खातर? अरे माड़ी सी ज्यादा कर लियो, मैं ही लेस्यूं। भाई, मेरे तो इयां कोन समझ में आवे, बहू तू है कि मैं हूँ? बहू तो थे भी आ, पर अब मैं हूँ थारी बहू, थे सासू हो। अर सासू को माड़ो मोटो फर्ज बणे है कि काम कर ले करो, जमा बूढ़ा कोनी होया थे, मरिया कोनी या जमा ही जको मैं थाने माची पर झुलाऊं। हाँ ला बेटा, जीवती कोनी मैं तो, मरगी मैं तो। हाँ तो ठीक है, पेंडो छूटसी। सारा दिन एक छेछुआ तो कोन करना पड़सी, करे तो कीं होई जस नी, ना करे तो जस नी, करनी तो थाने बाबा ते बुराई है बीनणी की। बेटा, सासू के आगे काम कर करके गोडा हूँ रहगी। अब भाई पेस कोन पड़े। तो माड़ो मोटो बहू आगे ही कर लियो, सासू आगे करियो तो सारो गोडा हूँ रहगी। अच्छा, आप पड़ोसियां घरे जाओ थे चुगली करण, जद तो गोडा हूँ को रो, घणा ही स्पीड में जाओ और स्पीड में आओ। थाने कोई हेलो मार ले तो ही ताप पकड़ जाओ सीधी, घरे थाने चा बनाती बारी गोडा टूट गया। तो बेटा, तेरी के चुगली कर ली? मेरो कोई छानी कोनी, माऊ थे रहण दो, मेरो है नी ना सुणो बिना ही काम की। तेरी तो मैं नी सदा ही बड़ाई करूं। बोली बड़ाई करो थे, झंडा गाड़ राखे बड़ाई का, पड़ोसी बतावे मने कितनी करो थे बड़ाई। के बता दियो तने? खाई कोन धापो थे बीनणी ने। बे चुगल है बेटा। तो आई तो मैं को बे चुगल है, बांग आगे ना रोगी करो जागे आपकी घर की। आपणो है नी घर पाड़े बे। पाड़ेगा तो थे ही जा जाके बक के आओ बांग आगे, थाने पड़ोसी अच्छा लागे, बीनणी थोड़ी अच्छी लागे। बीनणी थे पड़ोसियां बड़ाई करो, थाने आ बार बीनणी सुहावे कोनी। तो बणा ल्यो चा जाके, मुंह कानी एड़े केत का हो, मने कर लेण दो माड़ो मोटो खोरसियो। बेटा, तेरा मुंह कन देखूं मैं तो। क्यों, मेरे मुंह के कीं लाग री है के? सारा दिन मेरे ही मुंह कानी देखो थे, बाद में देख लियो, जाके चा कर ल्यो, मुंह कानी देखूं। तू क्यों आयो बेटा? आयो तो माऊ मैं ही चा ने हो, पर भाभी का संस्कार देख के मने तो गर्व महसूस होण लाग रियो है। के तोल तोल के बोले। वाह, शाबाश। कीड़ी के मेरे ही पजेब घालो। अरे भाई, सोने की चांदी की तो सारा ही घाले। अच्छा, अब थे सिखाओगा के मने संस्कार, भी कियां बोली करे कियां कोनी? अरे मैं तो के सिखाऊं, थे स्कूल भी गया, कॉलेज भी गया, बाहू कोन सिखाई जो मैं सिखा दूंगा। तो फिर अठे के टींड सी लेण आया हो के? के काम आया, काम बताओ पहला। थारा आदर्श गुणवान बहू, ए चीज देखण आयो, वाकई में दिल गदगद हो गयो मेरो तो। चलो कोई बात कोनी माऊ, आजकल की आ पीढ़ी है नी, आ बहुत ही एडवांस हो रही है। अरे ओ हेलो, पहला बहू आरी जगह रह के देख, फेर ठा पड़ेगो तने। तू एकलो है, सलाह करके मुंह चक के किंगे ही घरे बड़ जा, जद तने ठा कोनी है जे। आ बात थारी सही है, बहू ही थे एक ही हो गाम में, और तो बहू ही कोनी। अब थे सारां बहुआं जाके पूछ के आओ के, मैं इयां पूछूं थाने? ऐसे पूछ के भी आओ तो थाने और कोई काम कोनी के, किंगा फाटे में टांग अड़ाण की? म्हारो घर को मामलो है, थाने के? पहला मने या बताओ, मैं कियां ही बोलूं, मेरी सासू। मेरी बात सुणो, थारे सासू ससुरो भी है, थारे माँ बाप भी है, सारो कीं है, जका अनाथ है नी, बान पूछो भी माँ बाप किन के। अरे तो माँ बाप है तो ये माँ की होड करे के? पहला मने या बताओ। ए बेटी कोन माने मने, बीनणी माने, काम कितो ही करवा ल्यो चाहे। आंग ये भी काम खातर ल्याईड़ी है, म्हारे 24 घंटा काम कर देवे बस। ए तो रात ने सोणी मने के ठा कियां देवे, नहीं तो रात ने आंगो बस चले नी तो काम लगाए रखे। अब मेरी बात सुणो, आंगी उम्र में, थारी उम्र में बहुत ज्यादा डिफरेंस है, यानी शिक्षा मां डिफरेंस है। ए जद जाम्या नी, ए जद मोटा होया नी, बी टाइम सरकार को चलाएड़ो कोनी हो, बीनणी ने बेटी मानो, ओ आज चलायो है, यानी थाने शिक्षा दी है, भी आन माँ मानो। अरे क्या की शिक्षा? पाटी पड़ी है शिक्षा। अन जद ज्ञान जी नी, भाई बीनणी ने बेटी माननो चाहिए, जदे मान ले गया। अरे शिक्षित क्या खातर करे है? भी आपां कदर करां, शिक्षा आपां लिए, आ तो बेचारा ली कोनी, माऊ तो पांचवी पढ़ेड़ा है। अच्छा, आपां कदर करां, अर ए बेकदरा कर दे। अच्छा, सारो कीं आपणे खातर ही बण गयो, आं खातर कीं कोन बण्यो। शिक्षा अब तो ले सके, ए अब के हो गयो आंगे? ए सासूपणे को फर्ज निभासी, थे बहूपणे को निभाओ। ओ टाइम थार में ही आ जाणो है, थे भी सासू बण जाओगा। तो मैं नी आपकी बहू नी या को राखूं 24 घंटा काम खातर। वो तो टाइम बतासी। टाइम बतासी। जकां के माँ बाप कोनी नी, इता किता टाबरां, जकां के सायो उठ गयो, अनाथ हो गया, किनी नानीराळ पाळ्यो, किनी कणी पाळ्यो, अर जद बे दूसरा माँ बापां ने देखे नी, बांगे तो भोत टीस लागे, बाने इयां लागे, ए भगवान, कित्ता सुखी है। मने इयां लागे, थाने ही लागे, थाने बोळो प्यार आवे। इयां करो, आने थे ले जाओ, धाप जाओगा जल्दी, अर जद धाप जाओ नी पाछी छोड़ जाइयो, क्योंकि झालूंगी तो मैं ही, कोई और कोन झाल सके। शाबाश, मैं आने ले जाऊंगा, अर मैं तो ओ ही चाहूं भी आने ले जाऊं, क्योंकि जे मेरे माँ बाप हुआ नी, तो थे मने इयां कोन कर मुंह चक आज चाह के घुटकियां खातर। हाँ, तो थारे माँ बाप होरा नी तो थारे ने इसी बोलण की तमीज होवा, अर इयां कोन को थे माड़ी मोटी, अर आने ले जाओ, कमी पूरी हो जाएगी माँ की। मैं ही देखूं कितना दिन थे पियाओ और कितना दिन खुआओ थे। चाह का तो थाने आपणे ही लाला पड़ रहे हैं, आने और पिया द्योगा थे। अरे, मैं प्याणियो कोनी, ना थे प्याणिया, ना मैं सेवा करणियो, ना थे। ऊपरलो करे सारो कीं। आपां तो भागीदार बणां पुन का। आ जाओ माँ। मन्ने कोन चाहिए पुन, थे कर लियो पुन, जको थारी गति हो जीसी। पुन पाट्या पड़े एड़े पुन, काम ही कोन ताबा आवे। बेटा, ओ तो काशी आलो घर है, अठे क्यां में ले आया मने? है तो काशी आलो घर है, पर बे गाम गेड़ा है, 4-5 दिन हो गया, मन्ने ही दे राख्यो के तू ही संभाल। अर इयां करो, थे 4-5 दिन अठे रहो, अर इतने मैं कोई करूं। तो बेटा, अठे रेयां तो फेर कियां सरसी तो बूढ़े बारे? अरे नहीं, मैं भाभी ने शिक्षा दूंगा, अर बे थाने न्हेरा काढ के ले जागा। बेटा, गंडक की पूंछ है बा, सीधी कोनी हुवे। मैं क्यां की पूंछ हूं? तू भाई कोई बिल्ली लूंकड़ी की होली। बिल्ली लूंकड़ी कोनी, मैं शेर की पूंछ हूं। आपां गंडक ने मसल द्यांगा। तेरी पूंछ के हाथ घाल लियो, मतलब वही है। हाँ। शेर माड़ी बहुत करे। हाँ, तो थे इयां करो, वो कमरो खुलो ही है। ठीक है। थे करो आराम, और मैं भाभी ने शिक्षा दे के आऊं। चंगो। हाँ, ठीक है। थोड़ी बाफर ही दई। ओ बाफर ही देस्यां, पक्को काम करके आस्यां। ले, बी क्यों बैठे नी, मौज बन गई। अरे कियां है? ठीक है, काम चलाऊ ही है। तो फिर बेटा, तेरा काम चलाऊ है जद म्हारा तो वा सपन पार्टी है। क्यों, थारे के तकलीफ होगी? तू तिकड़मबाज आदमी है यार, मेरे तो तकलीफ हो रही है, मैं तो आयो तेरे कने काम है। बोलो। मैं यार सारे गाम में जाइए यो, नटी ना, फेर तो तन द्यूं बता मैं। कोई नी, होण ज्यूं तो कर द्यां, नटण ने के थे पांड मांगो मेरूं। मेरलो काम तो यार पूरो गाम जाणे, मैं तो 70 रुपया हूँ केवो, 70 रुपया दे दे तो पौवो उड़ाई आऊँ यार। 70 रुपया? बस, हो गयो काम। इयां कियां तकावे है? थन 500 दे द्यूं। 500? हाँ, 500 दे दे, आपणे की अंग्रेजी की बोतल ले आऊंगा। पर एक छोटो सो काम मेरो ही करनो पड़ेगो। छोटो सो? जमा ही छोटो सो। मैं क्यों, मोटो करा ले चाहे 500 में, तू आवड़ी में काम आवे यार, तन्ने काम ने नटूं के मैं? ओ मोटो कोन कराऊं, छोटो सो ही करास्यूं। ठीक है, जाओ, काम होता ही 500 दे दूंगा। ठीक है, ओके। अब बन गई बात। चलो। जल्दी सी 10,000 रुपया कर दे, नहीं तो नस उड़ा दूंगा। ना, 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 मैं ल्या के दूं, थे रुको 1 मिनट, अब। हाँ, जल्दी कर। अरे, ना। बाजी ने कोन जाण दियो। अरे, बचाओ, ना मारो ना मने। ले भाई, आ जोई तो है नी, मने होमती लागे कोनी। की कोनी बिन कह शूइंग मैंने लसण कर दे तू। आगे ने महंगो होसी लसण। हैं? माऊ, माऊ बचाइयो, मारसी मने। हैं? अब बेटा कुण है वो? हैं? वो के मांगे है वो? अरे रोण जोगा बटकुलिया समूह वाला के मांगे है तू? आ दांती किया चक राखी है? 10,000 रुपया टेक दियो, नहीं तो दोनां की कुत्तर कर दूंला। बेटा, कुत्तर तो है नी भलाई कर दे ही तू, पर पहली है नी मेरी कुत्तर कर तू। अर मेरी कुत्तर कर गया, बाद में बीनणी कन जाई तू। मेरे जीवता तका मैं नी सामने कोन झांकण द्यूं। देख खेड़ा ही है, जाणू कोनी के थाने मैं। दिन के तो थाने धक्का देर काढ़्या, अब थारो बड़ो प्रेम जाग्यो है सासू बहुआं को। अब वो तो है नी लडे मारे घर को मामलो है। कई बार यानी कोई टाबर की बुद्धि भ्रष्ट हो जाए और मायतां ने ऊंच नीच कह दे, तेरे बरगो सामने झांक लिया नी तो मैं बांपण चुगली नूर आऊं, तेरे की जी में होली। हाँ। डैणती, तू तो मरण गया भाग गई है। पहला तन्ने मारूंगा, फिर बिन्ने मारूंगा, नहीं तो 10,000 रुपया काट दो। कुण है माँ? अब बेटा, के ठा कुण है वो? कुण है रे? रोण जोगा को डाटो खोल, हैं? ओ तेरी, तू रे? एक काम करे रे। नहीं, तने शर्म कोनी आई? रोण जोगा देख ले तू, बाड़ी खेत ने खाण लाग गई। माऊ, मेरे कने पाए आला 70 रुपया कोनी आ। मैं तो सोच्यो डरा के 70 रुपया ले ल्यूं। अरे रोण जोगा, तने शर्म कोनी आई रे? दारू खातर थे इतना गिर गया है? नहीं या तेरी माँ पतले काळजे की है, जे उलकर मर जा तो फेर रे। हरामखोर देख ले तू, बेटा, हाथां माखर काढ ईने। क्यां मी कूटां माऊ, बजे आज ही, जाण द्यो। और किंगे बजे आज ही, आपणो के लिया? जा भाज जा। बेटा, हिल्यो हिल्यो नी, ओ फेर सेधेगो कदी न कदी। की कोनी सेधे माऊ, 70 रुपया खातर खत्म हो रहा जमा। अर मैं कहूँ, चालो फिर घरे चालां आपां। चालां के? और? ना माऊ, आपणे घरे चालो। मेरू गलती होगी, मने माफ कर द्यो, मुड़गे कोई शिकायत को मौको कोन द्यूं। ले बेटा, आपणे घर ने की है, मैं बठे बैठी हूँ और तू है नी एकली रह के राजी है, एकल खोलड़ी है तू। ना माऊ, अभी सा ताना ना मारो, मेरू गलती होगी, कह दियो नी, टाबर बुद्धि, थे तो मायत समान हो, माफ कर द्यो। भाभी, इयां कोनी चाले काम है, थे काढ दिया, अब माँ मेरी है। ए विक्की ना, मैं पग पकड़ ल्यूंगी थारा को तो, पर माऊ ने घरे आण द्यो पाछे, मैं एकली को मेरो जी कोन लागे, मेरू गलती होगी माऊ। बेटा, गलती नी की है, चाल आपां चालां। ए ना माऊ, थे चालो, मैं पग पकड़ूं थारा, ना छोड़ के जाओ, मने ठा कोनी हुई थे मेरे बारे में इत्तो सोचो के। तो बेटा, कियां करूं फिर, जाऊं के मैं इंग सागे? चलो भी, जे माफी मांगे जाओ फिर, और तो के इलाज है। ले, चाल तो फिर। अरे मुड़गे नी, इसो काम ना करी। तो किन्ने गई है? दोनों जणी कोनी घरे। आधो घंटो हो गयो डीकता ने। ले, बे आण लाग रहा। देख तू, घरे आ जाओ भले कोई, आने कोई फिक्र ही कोनी। तकड़ा हो। ओहो बेटा, आ गयो के तू? और आ गयो फिर। देख तैयारी होगी मैं तो। अरे तो क्या, किन्ने गेड़ा, आधो घंटो हो गयो मने डीकता ने। बेटा, इने नी बी मेड़ी पर धोक मरा के ले आयो। अच्छा, अच्छा। मैं कहूँ भाई, के करां, 6.5 साल हो गया ब्याह ने, कोई गोदी न कोई आंगली। भाई भगवान सुण लिया तो इयां भी आगे ने बंस चाल जे। सही बात है, सही बात है, बढ़िया करियो थे। अरे की यानी बेटा, तू ही गौर कर अब। गौर ने गौर ही है, आपणे घरे राजी खुशी है, गौर ने गौर ही है, भगवान मेहरबान है। सारा ही पूछे है के थार बहू कन के टाबर है? मको भाई बहू तो आप ही टाबर है। कोई बात नहीं है, भगवान सुणावगो आपणी माऊ। चलो, और तू ठीक ठाक रहे? हाँ, ठीक ठाक, बिल्कुल। बना लियो। हाँ, बना दे गुटको चा। और खेती बाड़ी आपणे सारे बढ़िया है? मैं कहूँ बेटा मौज हो रही है।